भादो कर शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में तोर पत्नी के उपवास रखे के लिए कहबे और जवा उठाए के लिए कहबे। और तो का करबे काले तो जे करम कर डाली के एकले फिक रहीस ने, सेले तो करम कर डाली के तो एकले जाके दी के आबे। और आजे का दिन में तो अखड़ा में गाड़बे, अपन अंगना में गाड़बे, सेवा ससुर करबे बुढ़ा बुढ़ी मने तुझे मने होने से तुझे का दूर हो जाए के बताएला, ठीक है? तो ओकर बाद में ओकर शब्द के सुन के, आह्वान के सुन के, ओकर आकाशवाणी के सुन के उ जे कर्मा रहेल, ओकर पत्नी रहेल, मने विचार करन कि हमनी मन के फिर से करम कर तीन ठो डाली के लेके आए पड़ी और मोके उपवास रखे पड़ी के विचार करन। आज जे तुनी मने जे मैया मने आज के दिन में जे उपवास रह के, जे जवा के उठाई के करम राजा के सामने रखा, तो उसने कर कर विचार करे ना। और जे कर्मा रहेल, उ ठो का करेल, तीन ठो डाली के खोजे के लिए जाएला, ठीक है? तो अब ध्यान से सुनबा। एखन जे करम का डाली खोजे के लिए जाए, से टाइम में बहुत कुछ विधि है और मने बहुत कुछ इकर में चढ़ाबा, से मन के मैं बताबू इकर बाद में अभी लौटे का टाइम में। तो कहानी के ध्यान से सुनबा, ठीक है? तो आप जे कर्मा रहेल, उठो करम राजा के खोजे के लिए चल जाए। तो जाते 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 का होल कि सामने उके एक ठो तालाब दिसेला। तो काफी समय तक चलते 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 उके प्यास लग जाए, ठीक है? तो प्यास लागेल होने से उठो पानी पिए के लिए वो सामने जे तालाब दिसेला, पोखरा दिसेला, वो तालाब कर पानी पिए के लिए वो उतरेला कर्मा ठो, ठीक है? तो जब वो पानी के पिए के लिए जब हाथ में उठायल, उठा कर बाद में देखो थे पानी में का कि किबिल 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 का है पोका दिसो थे, पिलुआ दिसो थे, जेकर वजह से उठो वो पानी के पिए के लिए नहीं सकेल और प्यासा ही रह जाल, ठीक है? तो प्यासा ही रह जाल। ओकर बाद में जे पोखरा कर, जे तालाब कर जे मालिक रहेल, उठ के सामने आवेल। ओकर बाद में कहल कि हे कर्मा, तो कहाँ जातीस, का के खोजे के लिए जातीस? और तो मोर जे पोखरा में पानी पिए के लिए आले, लेकिन तोके बता चाहबू जे पता नहीं कुछ समय से ऐसा होते, कुछ साल से जे भी कोनो आदमी मने आवे ना हमर पोखरा में पानी पिए के लिए, तो जैसन पानी पिए के लिए हाथ में उठाए ना, तो उकर में का पूरा किबिल किबिल पोका तो निकल जाएला, आई जाएला, जेकर वजह से उमन पानी के पिए के लिए नहीं सके ना। तो वो पोखरा कर मालिक उके पूछेला जे एकर माँ तो कहाँ जातीस? तो वो कहल कि मैं करम राजा के कहानी के बताएला और करम राजा के खोजे के लिए जात होन। होने से वो पोखरा कर मालिक उके कहल कि हे कर्मा, जे गई तो करम राजा के पाई जाबे, होने से मोर जे समस्या है जे पानी जब भी पिए के लिए उठाए ना, उसे कीड़ा लग जाए, तो काल ऐसन होते से कर समाधान के पूछ के आबे के वो मालिक तो कर्मा के कहला, ठीक है? तो मालिक कर बात के सुन के कर्मा तो फिर प्यासे आगे बढ़े के लागेला कर्म राजा के खोजे के लिए, ठीक है? तो फिर जाते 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 कई दिन बीत जाए, लेकिन उकर तो भूख भी लग जाए। उसे भूख लागल होने से एक तो बस्ती में, एक तो गांव में देखेल कि वो बस्ती के एक तो खेत में, बाड़ी में जे खीरा जे है कि नहीं, तो खीरा कर जे बगीचा लगल है, एखन रखबा, खीरा कर बगीचा लगल है, ठीक है? तो होने से खीरा के तोड़ेला। ओकर बाद में जे ओके खाए के ले, अपन भूख के मिटाए के ले, जैसे वो खीरा के तोड़ेला, टुकड़ा करेला, देखेल वो खीरा कर भीतर का है किबिल किबिल गदम बहुत ज्यादा पोका लागल है, वहां से पिलुआ निकलो थे, जेकर वजह से वो खीरा के भी वो अपन खाई के अपन प्यास भूख के मिटा के नहीं सकेला, ठीक है? तो फिर ओकर जे खेत कर जे मालिक रहेला, ओकर सामने आवेला। ओकर बाद में पूछेला कर्मा के कि हे कर्मा, तो मोर बगीचा कर जे खीरा के खाई के अपन भूख के मिटा के चाहत रही, लेकिन कुछ समय से ऐसा होते कि जे भी मोर खीरा के तोड़ेला, ओकर बाद में खाए कर कोशिश करेला, जैसे के तोड़ेल, होने से ओकर खीरा कर भीतरे किबिल किबिल का निकले, पोका निकलेला, पिलुआ निकलेला, जेकर वजह से वो खाई के अपन भूख के मिटा के नहीं सकेला, ठीक है? तो तब वो मालिक तो पूछेला कि हे कर्मा, तो कहाँ जातीस, के खोजे के ले जातीस? से टाइम में वो कर्मा तो के बताल कि कहानी के बताला और बताल। कि मैं करम राजा के खोजे के लिए जातो। होने से वो मालिक से पूछे, ओके कहला कि हे कर्मा, तो से अर्जी है जगह तोर करम राजा के पाई जाबे, होने से मोर जे खीरा के जे भी तोड़ेला, खाए कर कोशिश करेला, से टाइम में जैसे के खीरा के तोड़ेला, वहां से किबिल किबिल जे पोका निकलो थे, काले ऐसन होते, ओकर समस्या कर समाधान निवारण के पूछ के, करम राजा के पूछ के आबे के कहला। ठीक है? तो होने से फिर वो जे कर्मा रहल, वो अपन भूखे मिटा के ले नहीं सकेला। उसने भूखे वो चले के लिए आगे शुरू करेला। ठीक है? तो फिर जाते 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 उके का मिले? एक ठो बस्ती मिलेला। वो बस्ती में वो जे बस्ती रहेल, वो बस्ती ढकैया मनकर बस्ती रहेला। ढकैया कहने से जे गांव कर आदमी मने का करे ना, ये का कहने, चौरा कुटे ना ने। तो मन के उ गांव में जे ढकैया मने चौरा कुटोत रहन, तो ओके देखेला। ओकर बाद में फिर वो ढकैया मन जगह जाएला। ओकर बाद में कहेला कि हे ढकैया मने, कि मुके भूख लागोते, तो मुके भूख के मिटाए के लिए तोनी मन तोनी कर जे चौड़ा के बना था, वो चौड़ा के मुके देवातो कह के। लेकिन जैसन वो कर्मा के चौड़ा के देवेला और कर्मा जैसन हाथ में लेके ओके खाए के लिए शुरू करे खोजेला, वह टाइम में देखल का कि उकर में देखो थे जे पूरा चौड़ा तो पूरा बालू बालू हो गेलक, पूरा डोंगा डोंगा हो गेलक। तो ओकर वजह से तो खाए के लिए नहीं सके ने। हाँ, दांत ओके खाए तो, ढोका के खाए तो टूटे नहीं दांत, जेकर वजह से तो खाए के लिए नहीं सकेला। ओकर बाद में फिर उ जे ढकैया रहल, ओके कहल कि हे कर्मा, तो कहाँ जातीस? होने से बतायल कि मैं करम राजा के खोजे के लिए जातो। होने से वो ढकैया ठोक के कहल कि हे कर्मा, जे तो करम राजा के पाई जाबे, होने से ओके बताबे जे कुछ समय से ऐसा होते कि जब भी मोर जगह कोई भी चौड़ा के मांगे के लिए आवे ना और खाए के लिए कोशिश करे ना, होने से उठो ओकर में पूरा बालू और ढोंगा निकल आवेला। तो काले ऐसन होते, ओकर समस्या कर निवारण, ओकर समस्या कर समाधान करम राजा के पाबे उनसे रहल। ओकर बात के सुन के फिर भूखे प्यार पेटे वो आगे बढ़े के लिए शुरू होएला। ठीक है? तो फिर जाते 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 ओके एक ठो ग्वाला मिलेला। ठीक है? तो ग्वाला मिले, होने से ग्वाला के देखे, ओकर बाद में फिर कहल कि हे ग्वाला, तो दूध दुहिसरा, तो मुके तो बहुत ज्यादा भूख भी लागो थे, प्यास भी लागो थे, तो मुके थोड़े तनिक दूध के देवा। तो उनसे मैं वो दूध के पी के मैं अपन प्यास के बुझा के ले सकबू, भूख के मिटा के ले सकबू। ठीक है? तो ओकर बाद में जैसन वो ग्वाला के दूध के मांगेला, ओकर बाद में ग्वाला के देवेला और पिए के लिए जब वो उठाएला, और उसे देखेल कि वो जे दूध रहेल, उठो खून में रूप बदल जाएला। ठीक है? तो खून के तो पिए के लिए नहीं सके ने। होने से वो कर्माठो वो दूध के पिए के लिए नहीं सकेला। काले पिए के लिए नहीं सकेला, काले दूध तो खून बन जाएला ने, जेकर वजह से वो पिए के लिए नहीं सकेला। ठीक है? तो ओकर बाद में वो जे ग्वाला रहेल, वो कहेला कि हे कर्मा, तो कहाँ जातीस? उनसे कर्मा के बताला कि मैं करम राजा के खोजे के लिए जातो। उनसे वो ग्वालिन तो ग्वाला तो कहल कि हे करम करम राजा के जगह तो पाई जाबे, होने से जैसन पाबे, उनसे बताबे जे मोर तकलीफ का है, जे भी दूध के मांगेला, पिए कर कोशिश करेला, होने से उठो खून में बदल जाएला। तो काल ऐसन होते, ओकर समस्या का समाधान निवारण पूछ के आबे कह के कर्मा के कहेला। ठीक है? तो ओकर बाद में कर्मा तो फिर भूखे प्यासे आगे बढ़ेला। बढ़ते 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 ओके तीन ठो का मिले ना, आदमी मिले ना। कैसन टाइप कर आदमी मिले ना? जे एक जन गूंगा रहेला, एक जन बहिरा रहेला और एक जन आंधरा रहेला। ठीक है? तो तीनों जन, अब जे आंधरा, बहिरा और जे अंधरा रहेला, बहिरा रहेला और जे सुने के नहीं सकल, का कहने के, काना कहे नहीं, बहिरा। हाँ, देखे के लिए नहीं सकेला और एक जन सुने के लिए नहीं सकेला और एक जन गूंगा रहेला, जे बतिया के लिए नहीं सकेला। ठीक है? आप का करे? अब मन से पूछेला कि करम राजा के खोजे के लिए जातोन, तो तभी के मुके रास्ता बतावा तो कि कौन बटे जाबू, होने से करम राजा के पकड़ ले सकबू। ठीक है? तो होने से हम तो अब काना है, एक ठो गूंगा है, एक नहीं, एक ठो बहिरा है, एक ठो देखे के नहीं सकेला, उसको बता के ले नहीं सकबे। होने से जे आँख देखे के सकेला, सुने के लिए सकेला, लेकिन बतिया के लिए नहीं सकेला नहीं। हाँ, तो ऊपर से इशारा में बात करेला और उठो बताला कि मोके भी तो पता नहीं के कि करम राजा कौन बटे है, तो हमें माफी चाहो थी। लेकिन वो मने बतान कि पता नहीं कुछ साल से हमने मने जे अंधा भी हो गई और बहिरा भी हो गई, उकर बाद में फिर गूंगा भी हो गई, तो से तो उनसे हमें इशारे में बात करो थी। तो के पूछे ना कि कर्मा, तो कहाँ जातीस? वो बताला कि मैं करम राजा के खोजे जातो। ठीक है, तो करम राजा के जब पाई जाबे, उन्हीं से बताबे जे पहले तो ठीक रही हमने मने, लेकिन एखन काले हमें अंधा हो गई, बहिरा हो गई और गूंगा हो गई। ठीक है, तो उनसे पूछ के आबे के कि कहला। तो कर्मा मन के बात के समझेला इशारा में, ओकर बाद में फिर अपन रास्ता जे कर्मा के करम राजा के खोजे के लिए निकल पड़ेला। ठीक है, तो फिर जाते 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 उके एक नदी मिलेला। ठीक है, तो अब देखो तो का वो नदी कर उस पार में पूरा लहरात है, पूरा एकदम रिज रंग के साथ में पूरा लहरात है, लेकिन वो नदी तो बहुत बड़का है। ठीक है, तो अब वो नदी के पार करी तो कैसे करी नहीं? तो से ले अब वो नदी के पार करे कर देखे कि का करल जाई। उके नदी के तो पार होके नहीं सके नहीं, ताले उतना बड़का नदी, उतना गहरा नदी। तो देखे कि नदी के किनारे एक तो का मिले के मंगर मिलेला, मगरमच्छ। ठीक है, तो मगरमच्छ कर पीठ में का देखे कि बहुत ज्यादा कांटा कांटा है, धारी धारी है। देखा नहीं कांटा मगरमच्छ कर पीठ में धारी होला? अब ओकर जगह जाल, ओकर बाद में फिर कहेला मगरमच्छ के कि हे मगरमच्छ, कि मोके नदी के उस पार में जे करम राजा दिशो थे, वो करम राजा के मोके लाने का है, ओकर तीन ठो डहर के मोके लाने का है, तो मोके नदी के उस पार में लेके जा। होने से मगरमच्छ तो कहल कि तो करम राजा के लाने के लिए जाती तो ठीक है, तो मोर पीठ में आओ, लेकिन एक तो शर्त रखेला मगरमच्छ। ठीक है, तो शर्त का रखेला कि जे टाइम में तो करम राजा के पाई जाबे, होने से लिखे आबे, से टाइम में करम राजा के कहबे कि मोर पीठ में जे इतना जे धारी है, कांटा कांटा है, काले है, पहले तो नहीं रहला, तो एखन काले हो जाइए। तो जब करम राजा के पाई जाबे, होने से पूछबे जे काले सन हो गेलक। ठीक है, तो अगर तो ऐसन करबे, तभी जाके मैं तो के अपन पीठ में चढ़ाई के नदी के पार करवाबू। ठीक है, तो दूसरे टाइम में वो ओकर बात के मानेला ये मगरमच्छ करके, मगरमच्छ कर ओकर बाद में ओकर पीठ में चढ़ेला। पीठ में चढ़े कर बाद में वो मगरमच्छ का करेल, वो नदी के पार करवे देल। ठीक है, तो पार करवे देल। ओकर बाद में नदी के उस पार में का देखो थे कि करम राजा पूरा लहलात है। ठीक है, अब नदी पे के पार होकर बाद में अब करम राजा के देख के बहुत ज्यादा खुश हो गया कर्मा तो। अब जैसन जैसन करम कर गाछ कर भीरे जाएला, लेकिन का देखो थे, करम कर जे गाछ है के उठो करम जे राजा है के वो दुरिया दुरिया भागो थे। जैसे और भीरे भीरे जाए, करम राजा तो और दुरिया दुरिया भागल। ठीक है, तो काल ऐसे होते। ओकर बाद में फिर जे कर्मा रहल, परेशान हो जाल के काल ऐसे होते। तब करम राजा तो के आह्वान करेला, आवाज देवेला कि हे कर्मा, कि तोय मोर तीन ठो डाली के नदी के उस पार में जे गोसाई के तितई के तोय जे फेंक दी रहीस, ओकर बाद में तोर जे भाई जे धर्मा जगह तोनी मन परदेश जाए के वापस आला, से टाइम में तोनी मने तोर भाई के करम करम गाछ के नीचे जे छाया में विश्राम करला, से टाइम में तो ओकर पोटला से कुछ संपत्ति लेके आई रहीस नहीं, ओकर संपत्ति के चोरा के लेके जाई रहीस, से टाइम में तोर करम तो फूट गया। ठीक है, तो से ले तो अपन घर में का करबे, अपन जे भाग जे बिगड़ जाइ छै से के ठीक करे के अपन घर में तो भाग काटबे। ठीक है, तो एक एगो निवारण के बताइला कि अपन घर में जाके तो अपन भाग के काटबे, और से तोर जे भाग कट जाइ है उठ हो तो ठीक हो जाई के बताइला। ठीक है, तो से ले हमने कर जे घर घर में अगर कोनो काम मने नहीं बनेला, बिगड़ जाएला, कोनो ठीक ठाक नहीं होएला, होने से घर घर में हमने कर का करीला? भाग काटिल के नहीं काटिला? काटिला नहीं। से ठीक ठाक करे के लिए ओके आह्वान करेल कि तो अपन घर में भाग के काटबे। ठीक है, तो ओकर बाद में जे तो करम के जे तीन डाली के जे तो नदी के उस पार में गोसाई के तितई के जे तो फेंक दे रही, अब तो का करबे? ओकर जे मोर से माफी मांगबे, करम राजा से माफी मांग। ओकर बाद में ओकर सेवा ससुर करबू कह के ओके परघा, ओकर बाद में आह्वान कर और से जब वो खुश हो जाई और तो के माफी करी, तब ही जाके तो ओकर तीन ठो डाली के लाने के लिए सकबे, ठीक है? तो ओकर बाद में जे कर्मा ओकर अर्जी प्रार्थना करेल, गुहार करेल कि हे करम राजा, मोर से जे गलती हुई गेलक, जे भादो कर शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में जे पूरा गांव जब करम राजा के पूजा सत्कार करत रहे, अर्जी प्रार्थना करत रहे, से टाइम में मैं तीन करम को डाली के उखड़े के फेंक देलो, तो मो गलती ले माफी मांगो। तो और एखन मैं तो से अर्जी प्रार्थना करके तो तीन ठो डाली के ली के अपन गांव में, अपन घर में, अखड़ा में गैर के मैं एहे नियर सेवा ससुर करबू कह के कहला, ठीक है? तो से टाइम में करम जे राजा ओकर माफी करेला, ओकर बात के सुनेला, ओकर बाद में उठो भागे बंद कर देला, ठीक है? तो ओकर बाद में उ तो भागे के बंद कर जाते, एक ठो जगह में स्थिर हो गेलक। से टाइम में कर्मा ठो का करेल, ओकर भीरे जाएला उस समय में, लेकिन करम राजा तो दुरिया नहीं भागेला, ठीक है? तो ओकर बाद में ओकर सामने जाई के ओकर अर्जी प्रार्थना करेला, ओकर गोड़ के लागेला, ओकर बाद में करम कर तीन ठो डाली के काटेला, ठीक है? तो काटे कर बाद में ओके अपन कंधा में उठाई के ली के आवे के लिए तैयार होएला, ठीक है? तो अब नदी के फिर से पार करे के होएला, ठीक है? तो से टाइम में वो जे मगरमच्छ रहेल, वो अपन बात के पूछेला कि जब तो करम राजा के भेंट होले, उसे टाइम में मोर समस्या कर समाधान के पूछले के नहीं पूछले? से टाइम में जे मोर से कभी भूल होला, जे टाइम में करम राजा के ली के आवे के लिए वो अपन कंधा में उठायल, से टाइम में कर्मा ठो करम राजा के पूछेला सबकर अपन समस्या कर समाधान का है के, ठीक है? तो सब कोई कर बारी बारी से समस्या का समाधान करम राजा के बताएला, ठीक है? तो ओकर बाद में समस्या का समाधान बताएला। ओकर बाद में करम का तीन ठो डाली के अपन कंधा में उठाई के जब वो वापस अपन राज्य में, अपन गांव में वापस लौटे शुरू करेला, ओकर बाद में सामने जे नदी के पार करी, मगरमच्छ कर पीठ में बैठी, तो से टाइम में मगरमच्छ के कहेला कि हे कर्मा, जे ते करम राजा के भेंट होले, से टाइम में का मोर समस्या का समाधान के पूछले के नहीं पूछले? से टाइम में जे कर्मा रहेल, कर्मा उठो बताएला कि करम राजा से भेंट कर लो, ठीक है? तो से टाइम में मैं करम राजा के पूछ लो कि काले मोर पीठ में इसन काटा काटा धारी हो गई है, ठीक है? तो से टाइम में वो बताएला कि तो जे कर्मत बने जगरी भादो कर शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में उपवास कर रहे, ओकर बाद में नदी में जब नहाए के लिए जाई रहे, से टाइम में तो पांच ठो कर्मित मन के, छुआ मन के तो जिंदा खाई जाई रही, से ले करम राजा का तोके श्राप लाई गए। अगर तो अपन जे श्राप से मुक्ति पाए चाहला होने से करम कर दिन में, आइजे कर दिन में तो का करबे, उपवास रखबे और कोनो भी जे कर्मत मने जब नदी में नहाए के लिए आबे, से टाइम में तो का करबे, कोनो भी कर्मत मन के नी खाबे के उके निवारण बताएला। इसे अगर तय करबे होने से तो समस्या का समाधान हो जाई, ठीक है? तो उसन कहेला, उ बात के बताएला। से ले हमनी मन देखिला जे मगरमच्छ कर पीठ में बड़का बड़का पहले धारी रहला, लेकिन जब उ एह कर दिन में जब अपन कर्मित मन के खाए के लिए बंद करेला, उपवास रखेला, उनसे उकर जे कांटा धीरे धीरे कम होए के लिए शुरू होला, ठीक है? तो लेकिन आज भी उकर चिन्ह है ही, ठीक है? तो मगरमच्छ कर पीठ में धारी है कि नहीं होएला? होएला नहीं। तो से ले कहल जाए जे कर्मत मने कभी भी आज का दिन में नदी में नहाए के लिए जाए ना होने से मगरमच्छ उमन के नहीं खाएला, ठीक है? तो ये कहानी के अनुसार है, ठीक है? तो ओकर बाद में ओकर समस्या का समाधान निवारण होएला। ओकर बाद में फिर वापस आते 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 वो तीन जन के वो पावेला, ठीक है? तो तीन जन के पावेला। के मन के पावेला? जे गुंगा है, जे बहिरा है और जे आंधळा है कि नहीं? तो वो मन के पावेला। ओकर बाद में फिर भेंट करे कर बाद में फिर उन्होंने पूछे ना कि हे कर्मा, जगह तो करम राजा के पाले, भेंट घाट कर ले, तो हमनी कर जे समस्या का समाधान पूछले के नहीं पूछले? से टाइम में का कहल कि हाँ, तो के समस्या कर समाधान मैं पूछ लो। से टाइम में कर्मा तो के बताएला। ये बात के ध्यान से सुन बा। ये हमने का जे रौरे मने जे बढ़िया से बैठ के कहानी के सुनो था और सुने के बाद में बढ़िया से देखो था और जे बातचीत करो था, तो ध्यान दे बा, इकर में बहुत कुछ राज है। तो जे गुंगा रहेला, वो गुंगा के बताएला कि हे गुंगा, जे टाइम में ऐसे करते में करम पूजा होएला, तो करम पूजा का टाइम में जे मने करम राजा के करम का 3 ठो डहर के जब उ परघाई के लेके आवे ना, से टाइम में तो देखिसला करम राजा के करम का डहली के, से टाइम में तो का कैसा, ए पगला बने, ये मतलब पगला जे हन करम राजा का 3 ठो डहर के लेके आवतन, ओकर बाद में फिर मने गारबन और पूजा पाठ करबन, उल्टा पुल्टा करबन, ई सब तो उल्टा पुल्टा बात करतन कह के उल्टा पुल्टा तो बकोत रहीस। से ले करम राजा तो से नाराज आहे। से ले कभी भी तो जब कोनो करम पूजा होई, से टाइम में करम का दिन में जे जे उपवास राखो छोड़ा मने करम के 3 ठो डाली के ली के आबे, से टाइम में तो अपन मुख से ओकर शिकायत नहीं करबे, निंदा नहीं करबे, ओकर उल्टा पुल्टा बात नहीं करबे। अगर इसे तो करबे, होने से ही तो समस्या का समाधान होई। ठीक है? तो से ले कहल जाए कि करम के दिन से जे डाली के ली के आवे जाए और परघाई के, से टाइम में ओकर बारे में उल्टा पुल्टा नहीं कहे चाहिए, नहीं बताए चाहिए, शिकायत नहीं बताए चाहिए। ठीक है? तो बात के सुनीला और यह भादो कर एकादशी, शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में जब वो जे गुंगा उठो उल्टा पुल्टा बात नहीं करेला, होने से ओकर मुख तो खुल जाला। ठीक है? तो क्वेश्चन करके ओकर समाधान होएला। ओकर बाद में ओकर साथ में ही और के रहलक? आंधा रहलक नहीं? हाँ, तो आंधा कर समस्या का समाधान बताएला कि हे आंधा, जे टाइम में ऐसे कर दिन में लड़का मने जे उपवास रह के रहे ना, वो मने जब करम कर 300 डाली के परघाई के नाच गान कर के लेके आवे ना, से टाइम में तो का करिसला कि हे फालतू बात में के सब करम कर 300 डाल के जंगल मन के लाइन के मने दी मुख दी सब के देख के नहीं सुहेला कह के जे बात करो। तो इसने सेकर वजह से करम राजा तो से नाराज हो गेला, गोसाई गेला। से ले ओकरे वजह से ओकर प्रकोप है के तो अंधा हो गेले कह के बताइला। ठीक है? तो से ले कहल जाए कि कभी भी करम राजा के जब 300 डाल के ली के आवे, से टाइम में उ मन के देख के मुड़ी के नहीं फेरबा, आई के नहीं फेरबा। काले इसे फेरे कर वजह से एक ठो आदमी जे रहलक नहीं, कहानी के अनुसार वो तो अंधा हो जाला। तो कहे कि कभी भी करम राजा के लिए आवे, हमसे आई के नहीं फेरबे, होने से तो समस्या का समाधान होई। एकादशी का दिन में करम राजा के जब लेके आवे ना, से टाइम में वो अपन आई के नहीं फेरेला। ठीक है? तो से टाइम में ओकर आई तो चंगा हो जाए। ठीक है? तो ओकर बाद में ओकर संगे और जन के रहलक? बहिरा रहलक नहीं? तो ओकर समस्या का निवारण के बताला, समाधान बताला कि हे बहिरा, जे टाइम में आजे के दिन में लड़का मने जब छोड़ा मने उपवास करके करम कर 300 डाल के ली के आवे ना, से टाइम में तो जे तोनी मने का करत रहा कि ए ये जे कहा करम कर कहानी जे बैठे ना और बतियान और बताएन जे कहानी, ये तो फालतू बात है के ऐसे तो होबे नहीं करल, इमन तो बुड़बक है के कहला। ठीक है? तो सेकर वजह से उल्टा पुल्टा बात करे ने, तो कहल कि अंधा वाला के बता लो नहीं, बेरा के बता लो। हाँ, तो से बात के तो है नहीं सुने खोजिसला। ठीक है? तो सेकर वजह से उठो कहल कि करम राजा कर बात जे कहानी के बता जात रहे, से टाइम में तुझे मने कहानी के नहीं सुनत रहा। ठीक है? सेकर वजह से करम राजा कर प्रकोप लाग गया तोनी कर ऊपरे, जेकर वजह से तोनी मने बहिरा हो जाइया। से कहल जाए कि करम राजा कर दिन में, करम पूजा कर दिन में अगर जे कहानी बताल जाए, से टाइम में का करल जाए? ए फालतू बात है के कान में टेपी के नहीं लगाल जाए और ध्यान पूर्वक सुनल जाए। ठीक है? तो वो जे बहिरा रहल, वो ये भादो का शुक्ल पक्ष और एकादशी का दिन में जब करम राजा के ली के आवे ना, ओकर बाद में पिछले जे हमें बैठ आज के दिन में और कहानी के बताल जाल, से टाइम में कहानी के ध्यान पूर्वक सुनेल, होने से ऊ बहिरा कर कान तो ठीक हो जाला। ठीक है? तो इसलिए करके ओकर कान कर भी समस्या का समाधान हो जाल। ठीक है? तो तीनों का समाधान हो जाला, निवारण हो जाल। उसमें चलते फिर उमन से आगे बढ़ेला, चलते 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 फिर का हो जाल, जे जे ग्वालिन नहीं। ग्वालिन के ग्वाला के पावेला। ग्वाला के पावल होने से ग्वाला के पूछेला कि हे कर्मा, जे तो करम राजा के जब पाले होने से मोर समस्या का समाधान का बता ले के क्या कहेला, ठीक है? तो होने से बताएला कि हे ग्वाला, जे टाइम में भादो का शुक्ल पक्ष का एकादशी का दिन में जे कर्मठ मने उपवास रखे ना, ओकर बाद में तोर जगह पूजा का नाम से मने जब दूध के मांगे के लिए जाए ना, से टाइम में तो एक आगे वेचला उमन के दूध नहीं देवेशला। एक तो का करिसला, ये जगरी दूध के देवेशला तो पानी पीट के देवेशला, ठीक है? तो से ले तो जब भी दूसरा कोई के जब दूध के देवेशला, से टाइम में जब वो मने पिए खोजे ना, से टाइम में पिए के ले नहीं सकन। काले दूध तो का हो जाए, खून के रूप में बदल जाए, ठीक है? तो ओकर समस्या का समाधान बताल कि एहे भादो का दिन में, एहे तोर कर्मा का दिन में जब कोनो भी कर्मठ मने कवारी चुआ मने जो उपवास करबेन और तो से दूध के मांगे के लिए जाबेन, से टाइम में तो है दूध के जगह में पानी पीट के नहीं देबे और उनके बिल्कुल भी मना नहीं करबे, ठीक है? तो ओकर बाद में ओकर बात के सुन के होने से कर्म परब का दिन में वो जे कर्मित मने ओकर जगह दूध के मांगे के लिए जाए ना, होने से उठो पानी नहीं फेटेला, ओकर बाद में मना नहीं करेला, ठीक है? तो सेहे दिन से ओकर जे कर्म फूट जे रहल, उठो ठीक हो जाए। ओकर बाद से ही ओकर जब दूध के देवेला, होने से उठो खून के रूप में नहीं बने, नहीं तब्दील रहेला, नहीं बदलेला, ठीक है? तो से ले थोड़े सन से ले कहल जाए कि कर्म के दिन में कभी भी कवारी छोड़ी मने जब दूध के मांगे के लिए जाबेन, तो उमन के मना नहीं करबा और उमन कर दूध में पानी पीट के नहीं देबा, ठीक है? तो इसलिए कर कर वो ग्वाला कर भी समस्या का समाधान, ठीक है? तो एखन जे भी मैया मने जे तोनी मने अपन जगह दूध के राइखा, ठीक है? तो एखन करम राजा के दूध के चढ़ावा और संगे संगे कहबा कि हे करम राजा, तो के हमें दूध के चढ़ाती। तो पहले कहल जाए कि करम के दिन में कोनो भी कवारी मने उपवास कर रहे और जावा उठाए रहे, उमने अगर दूध मांगे के लिए जाए ना, होने से पानी पीट के नहीं देवे ना और उनके मना नहीं करें, ठीक है? तो उकर बाद में फिर आगे जाते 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 फिर जे ढकैया कर बस्ती में पहुंचे ना, जे मैंने धान कुटोत रहे, जगह में चौड़ा बनाते रहे, ठीक है? ठीक है? तो ओकर बाद में फिर वो जे कर्मा के पावे ना, ओकर बाद में भी कहना कि हे कर्मा, तो कर्म राजा के जब पाले, होने से हमने कर जे समस्या रहला, ओकर समाधान कर पूछले कि नहीं पूछले, ठीक है? तो ओकर बाद में ओके बताएला कि हे ढकैया, जे घड़ी करम पूजा कर दिन में कर्मच मने जब तोर से चौड़ा मांगे के लिए जाए ना, तो तोय चौड़ा के नहीं देविशला, होने से ओकर में बालू के या फिर डोंगा के मिसाई के देविशला, जेकर वजह से तोर पूरे करम राजा नाराज हो जाइए। तो कहियो भी करम परब के दिन में कोनो भी कर्मित मने जब तो जगह चौड़ा मांगे के लिए जाबे, होने से तोय चौड़ा में बालू के या ढोंगा के मेसा घर के नहीं देबे, ठीक है? तो या ओके मना नहीं करबे कहेला, ठीक है? तो ओकर बाद होने से तो समस्या का समाधान होगी के बताएला, ठीक है? तो हे आजे के दिन में करम पूजा के दिन में जे कर्मत मने जब ओकर जगह चौड़ा के मांगे के लिए जाए ना, होने से वो साफा साफा से और अच्छा अच्छा चौड़ा के देवेला। ओकर बाद से ओकर समस्या का समाधान हो जाए। ओकर बाद में कोनो भी कर्मत मन के चौड़ा के देवेला, होने से ओकर में बालू या डोंगा नहीं मिलेला, ठीक है? तो उसने करके वो ढकैया कर समस्या कर समाधान होएला, ठीक है? तो एखन जे भी मैया मने चौड़ा तो धैरा होले चौड़ा के या फिर जे रोटी मने बनाई है, तो करम राजा के तोने मने एखन भेंट चढ़ावा। और करम राजा के कहबा कि हे करम राजा, तो के हमने मने चौड़ा मने चढ़ाती, ठीक है? तो हाँ, रोटी मन के देवा। रोटी मन के देवा। चौबे से तो बनल तो। रोटी बन से मन के चढ़ावा। लोला माला मन के पिन्हावा सबके। हाँ, ओके, पिता, हाँ, पिता बन देवा, पिता बन देवा। और पिता बन देवा। पिता के बन देवा। बांधने भाई। बन देवा और करम राजा अच्छा से कहवाती, अच्छा से। हाँ, और रहेगी कम खीरा, खीरा। हाँ, जे खीरा होय नी से फल फूल में आवेला, से टाइम में फूल के चढ़ावे। हाँ, खीरा चढ़ावे से टाइम में फूल के करबे, फल फूल में आवेला। जे फल फूल है ते आप ध्यान से सुनबा। हाँ, आप जे ढकैया रहे, ओकर समस्या का समाधान हो जाए, ठीक है? तो जाते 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 जे एक बस्ती में पावेला, जे खीरा कर बगीचा रहल नी, तो कर्मा के पूछेला जे खीरा कर बगीचा कर जे मालिक जे, हे कर्मा, जे गई तो कर्म राजा के पाले होने से मोर समस्या का समाधान के पूछले कि नहीं पूछले? तब कर्मा तो के बताएला कि हे मालिक, जे गरी भादो कर शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में और जे कंवारी छुआ मने, जे कर्मित मने तोर जगह जब खीरा के मांगे के लिए जाए ना से टाइम में, तो खीरा के नहीं देविसला, उनके मना कर देविसला। से ले कर्म राजा कर तोर ऊपरे प्रकोप लाई के उ तो से नाराज हो जाए, ठीक है? तो अगर एकर समस्या का समाधान तो चाहो थी होने से कौन यह दिन में जे भादो का शुक्ल पक्ष कर एकादशी का दिन में जे कर्मित मने, मैया मने जब तो से खीरा के मांगे के लिए आवे से टाइम में उमन के तो मना नहीं करबे, उमन के वापस खाली हाथ नहीं भेजबे होने से तो जे समस्या का समाधान हो जाए, ठीक है? तो से टाइम में ऐसे कर दिन में कोनो भी कर्मित मने जब उकर जगह जाए ना होने से उठो जे मालिक रहेल, उठो खीरा के देवे के लिए मना नहीं करेल, ठीक है? तो वह समय से उकर जे खीरा में पोका लागे के लिए बंद हो जाए, ठीक है? तो उसे ले कहल जाए कि ए करम पूजा कर दिन में कोनो कर्मित मने जे कोनो जगह भी खीरा मांगे के लिए या फल फूल के मांगे के लिए जाए, तो उ मन के मना नहीं करल जाए, ठीक है? तो उसने करके उकर भी समस्या का समाधान हो। तो एखन जे भी मैया माने जे अपन संगे जे खीरा के लाई ना, जे खीरा जैसन सुंदर बेटी के उके करम राजा के चढ़ावा। अपन अपन अथी रखा। और जे फल फूल मन एक से मन के भी चढ़ावा। हाँ। चढ़ाई दो। फल फूल एक से मन के भी चढ़ावा। फूल के चढ़ाई दो, फल चढ़ाई दो। खीरा में पोका लागे के लिए बंद हो जाएला, उकर समस्या का समाधान हो जाएला, ठीक है? तो उकर बाद में वो जे कर्मा रहेल, वो तो करम कर डाली के अपन कंधा में उठाई के फिर आगे बढ़े के लिए शुरू करेला, ठीक है? तो जाते जाते वही जगह पहुंच जाए, जे जगह वो जे तालाब रहेला, वो तालाब जगह पहुंच जाए, ठीक है? तो तालाब जगह पहुंचे कर बाद में तालाब पर जे मालिक रहेला, वो पूछेला ओके कि हे कर्मा, जे गरी तो कर्म राजा के पाले होने से मोर जे पानी के पिए के लिए कोनो भी राहगीर मने या फिर कोनो कर्मित मने पानी को उठाए ना पिए के लिए, तो काले पोका लग जाए। होने से कर्मा के बताएला कि हे मालिक, जे टाइम में ऐसे कर दिन में भादो का शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में कोनो भी कर्मित मने जब तोर से पानी मांगे के लिए जाए ना होने से, तो मन के पानी लेवे के लिए नहीं देisला, माना करिसला। से ले कर्म राजा का तोर ऊपर श्राप लाई के, प्रकोप लाई के। तो ऐसे कर दिन में भादो का शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में कोनो भी कर्मित मने, कोनो भी छुआ मने जे मने उपवास रह के और तो से पानी मांगे के लिए जाबेन, ठीक है? तो होने से उमन के तो कभी भी मना नहीं करबे होने से तोर जे पानी में पोका लग जाल, उ तो बंद हो जाई, ठीक है? तो ओकर बाद में ऐसे कर दिन में जे कर्मित मने जब ओकर जगह पानी मांगे ले जाए ना होने से, वो मालिक तो ओके पानी लेवे से मना नहीं करेला, ठीक है? तो वही दिन से वो जे पोखरा कर मालिक कर पानी जे कोनो भी पिए के लिए उठाए ना होने से ओकर में पोका नहीं होएला। केबिल केबिल पोकातो पिलवातो नहीं होला, ठीक है? तो उसे करके उकर समस्या कर समाधान भी हो जाला, ठीक है? तो एखन जे भी मैया मने पानी मन लाइन हा, उके एखन करम राजा के देवा। हाँ, और कबा ये करम राजा पानी देव थी, बतावा। हल्का हल्का हल्का। हल्का हल्का। हल्का हल्का देबा। ओकर बाद में वो मालिक कर भी पोखा कर पानी में पोखा होए के लिए बंद हो जाए, ठीक है? तो ओकर बाद में वो जे कर्मा रहेल, करम कर तीन ठो डाली के अपन कंधा में उठाई के वो अपन जे बस्ती रहेल, अपन गांव रहेल, अपना जे अखड़ा रहेल, वहां पहुंचेला। ओकर बाद में जे कर्मैत मन रहे ना, वो मने अपन जे लोटा में पानी ली के ओकर जे डाल कर फेर के पानी से धोए ना। धोए कर बाद में जे करमैत मने के जे पानी रहे लोटा में, ओकर से कम तर आंबा का डोरा से ओके छिड़काए ना। ओकर बाद में ओके छिड़के ना। छिड़के के बाद में ओके अपन जे अखड़ा रहेला, ओकर में गाड़े ना। ओकर बाद में जे बैगा रहेला, जे पान रहेला, जे पांडा रहेला, ओकर बटले वो जे करम राजा के सेवा ससुर करे के लिए इसने उन्हें बैठे ना। बैठे कर बाद में पूजा पाठ करे ना। ओकर बाद में ओकर आरती उरती उठाए ना। ओकर बाद में सेवा ससुर करे ना, रिज रंग करे ना। ओकर बाद में वो जे पूजा खत्म होए कर बाद में वो जे उमन कर जे दुख तकलीफ रहेला, ओकर जे समस्या रहेला, उठो समस्या ले उठो खत्म हो जाला, ठीक है? तो एखन जे मैया माने जे खीरा के चढ़ाला, तो एखन में जे कहबू कि करम रे मैया माने, केकर करम रे मैया माने? धर्मा कर। केकर धर्म? भैया कर। केकर करम? धर्मा कर। केकर धर्म? भाई कर। रे धरा, एखन खीरा के धरा और करम राजा के धरा रे जावा। हाँ। जो हाथ है। करम राजा के पैधेर के कार्य पारा रे मैया माने? हिरानियर बेटी। करम राजा के धर के का पाला रे मैया माने? ठीक है, एखन तो नचबे नहीं और ध्यान करबा मैया मने, जे मने जवा उठाइया और उपवास रख रहा, जे तोनी मुझे प्रसादी बनाबा ने, वहां से खीरा के, लेकिन तोनी के खाए के नहीं पड़ी। काले खाए के नहीं पड़ी, काले ईट हो तोनी मन कर। एखन तो शादी ब्याह नहीं हुई है नहीं, तो बेटा छुआ के रूप में, बेटी छुआ के रूप में एखन ही तोनी मने खीरा के प्रत्येक महीना, ठीक है? तो वो तोनी के खाए के छुआ के, ठीक है? तो से ले जे प्रसादी बना हुआ होने से खीरा के तोनी मन के नहीं खाए के पड़ी, ठीक है? तो हाँ, बाकी बात दूसरा मन के खिया के सकबा, ठीक है? अच्छा ना ना, हम खाबो। हाँ, करम राजा के आज के दिन में ही भादो का शुक्ल पक्ष कर एकादशी में उमने लाने ना, गाड़े ना, ओकर बाद में सेवा ससुर करे ना। ओकर बाद में उमन कर दुख तकलीफ, जे कर्मा और धर्म कर जे दुख तकलीफ रहेला, वो हमेशा हमेशा ले खत्म हो जाए, ठीक है? तो इसने करके आज कर जे हमने कर जे कहानी रहला, जे कर्म कर कहानी रहला, वो तो हमने मन कर खत्म होते और अगले साल फिर से हमें मिलो पहनियत। और एखन तोनी मने जे है से के जे जवा उठैया, जवा उठै के और मने जे करम रहे के चढ़ावा। एखन तो भोट लगाबे नहीं। तीन बार चलो चौराई के। हाँ, तो एखन अपन जे अति है कि नहीं, जे अति देगा से मन के ली के जे करम रहे जाके तीन भोवे करके नाश्ते अति करबा। हाँ हाँ, लेनी जले है लेकिन जलाओ जलाओ। हाँ, गोर लगा, गोर लगा, ठीक है। अगरबत्ती के जलावा, ओकर बाद में जलाई के टेंगना के गोर लगवा, लेकिन हाँ, टेंगना के गोर लगा के दिया, ये अगरबत्ती के जलावा। ओकर बाद में तोनी का जे है से मन के जवा मन के धर के तीन भोवे रख के फिर से रखबा, ठीक है? इसने करके तोनी कर पूजा तो खत्म हो। खत्म हो गया खाना। हाँ। खाली बैठ के दौरा हरण के बहु में नाचबै। हाँ। जोराई के।